बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम। यकीन कामिल के तमाम मुअज़्ज़िज़ भाइयों बहनों, बहुत अरसा के बाद आपसे आज इस चैनल पर मुलाकात हो रही है। मैं उम्मीद करती हूँ सब लोग खैरियत से होंगे। मोहतरम बहनों भाइयों, अल्लाह तबारक ताला की ज़ात बादशाह है और तमाम के तमाम इंसान फकीर हैं। चाहे इंसान को दुनिया में कोई भी रुतबा मिल जाए, लेकिन वो अल्लाह के दर का फकीर ही होता है। और ये भी याद रहे कि फकीर का काम होता है मांगना, और फकीर को तभी कुछ मिलता है जब फकीर कुछ मांगता है। ना मांगने वाला हमेशा महरूम रह जाता है, और जो फकीर ज्यादा तेज होता है उसको ज्यादा मिल जाता है। बहनों भाइयों, ये मामला बंदे का अपने अल्लाह तबारक ताला के साथ है, अल्लाह रब्बुल इज्जत के साथ है। जो शख्स अल्लाह तबारक ताला से यकीन के साथ जितना ज्यादा मांगता है, अल्लाह तबारक ताला उसको उस यकीन के बदले उतना ही ज्यादा अता फरमाता है। और याद रहे कि वो लोग जो मांगते हुए शर्माते हैं या नहीं मांगते, अल्लाह तबारक ताला उनसे नाराज होता है। तो आज की इस वीडियो में मैं आपको अल्लाह तबारक ताला से मांगने का एक खास तरीका बताने वाली हूँ, जो एक खास और मुजर्रब अमल है जिसे आपने जुम्मा के दिन करना है, जिसकी बरकत से आप अल्लाह तबारक ताला से हर किस्म की अपनी हाजत को पूरी करवा सकते हैं। लेकिन शर्त हमेशा की तरह मैं यही कहूंगी कि आपका यकीन कामिल होना चाहिए। पूरे यकीन के साथ अल्लाह तबारक ताला से मांगिएगा। और ये वजीफे का मुकम्मल जो तरीका है, इसको जानने के लिए आपने वीडियो को एंड तक लाजमी देखना है। मोहतरम बहनों भाइयों, आज के इस टॉपिक के हवाले से तफसील बताऊंगी, लेकिन इससे पहले आप लोगों से एक दरख्वास्त करना चाहती हूँ। अगर आप हमें पहली बार देख रहे हैं, पहली बार सुन रहे हैं और आपने हमारा चैनल सब्सक्राइब नहीं किया, तो हमारे चैनल को जरूर सब्सक्राइब कर लीजिएगा और साथ ये बेल आइकन को दबा लीजिए, ताकि हम कोई भी वीडियो नई अपलोड करें तो उसका नोटिफिकेशन फौरन आप तक पहुंचता रहे। और आप लोगों से मैं दरख्वास्त करती हूँ कि आप दरूद पाक की बरकत से होने वाली दुआ में शामिल हुआ कीजिए, और आप दरूद पाक कम अज कम एक बार पढ़कर कमेंट बॉक्स में जरूर अपना नाम लिखें, और ताकि हमें पता चले कि आप भी हमारे साथ दरूद पाक पढ़ते हैं, इस महफिल में शामिल होते हैं। इसी की बरकत से, इसी की फजीलत से अल्लाह तबारक ताला हम सबको नवाजे। मोहतरम बहनों भाइयों, क्या आपने कभी सोचा है कि हम कितने खुश नसीब हैं कि अल्लाह तबारक ताला ने अपने प्यारे हबीब हज़रत मोहम्मद मुस्तफ़ा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के सदके हमें जुम्मतुल मुबारक का मुबारक दिन अता फरमाया। लेकिन अफसोस, हम लोग तो जुमा मुबारक को भी आम दिनों की तरह गुजार देते हैं। हालांकि आपको पता है कि जुम्मा तमाम दिनों का सरदार है। जुम्मा के रोज जहन्नुम की आग नहीं सुलगाई जाती, और जुम्मा को यौम ईद भी कहा जाता है। जुम्मतुल मुबारक को दोज़ख के दरवाजे नहीं खुलते। जुम्मा के दिन जो शख्स वफात पा जाता है, उसे शहीद का रुतबा दिया जाता है। मोहतरम बहनों भाइयों, जुम्मतुल मुबारक के जितने भी फज़ाइल बयान किए जाएं कम है। कुरान पाक में अल्लाह तबारक ताला ने जुम्मतुल मुबारक के मुतालिक पूरी सूरतुल जुम्मा नाज़िल फरमाई है, जो कि कुरान पाक के 28वें पारे में मौजूद है। सूरतुल जुम्मा की आयत नंबर 9 में अल्लाह तबारक ताला इरशाद फरमाता है, बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम, या अय्युहल्लज़ीना आमनू इज़ा नूदिया लिस्सलाति मिन यौमिल जुम्अति फस्सअू इला ज़िक्रिल्लाहि वज़रुल बैअ ज़ालिकुम खैरुल लकुम इन कुंतुम तअलमून। ए ईमान वालो, जब नमाज की अजान हो जुमा के दिन, तो अल्लाह तबारक ताला के जिक्र की तरफ दौड़ो और खरीदो फरोख्त छोड़ दो, ये तुम्हारे लिए बेहतर है अगर तुम जानो। मोहतरम बहनों भाइयों, अगर बात की जाए कि जुमा कब फर्ज हुआ और आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने पहला जुमा कब अदा फरमाया, तो इसके मुतालिक बहुत कम लोग जानते हैं। इसलिए आज आपको ये भी बताते चलें कि हमारे प्यारे आका हज़रत मोहम्मद मुस्तफ़ा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने जुमा कब अदा फरमाया। तो याद रहे, एक रिवायात में आता है कि हुजूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जब हिजरत करके मदीना तशरीफ लाए, तो 12 रबीउल अव्वल 622 हिजरी पीर के दिन चाश्त के वक्त मुकाम कबा में इकामत फरमाई और
پیر سے جمعرات تک یہاں قیام فرمایا اور مسجد کی بنیاد رکھی۔ روز جمعہ مدینہ طیبہ کا عزم فرمایا۔ بنی سالم ابن او کے وطن پاتی میں جمعہ کا وقت آیا، اس جگہ کو لوگوں نے مسجد بنایا۔ سید عالم حضرت محمد مصطفیٰ صلی اللہ علیہ وآلہ وسلم نے وہاں جمعہ ادا فرمایا اور خطبہ فرمایا۔ الحمدللہ آپ جانتے ہوں گے کہ آج بھی اس مقام پر مسجد جمعہ قائم ہے اور زائرین حصول برکت کے لیے اس کی زیارت کرتے ہیں اور نوافل ادا کرتے ہیں۔ محترم بہنوں بھائیوں، یاد رہے کہ جمعہ المبارک کی فضیلت کا کوئی احاطہ نہیں، کوئی لمٹ نہیں۔ اس کے فضائل کو بیان کرنے کے لیے گھنٹوں لگ جائیں گے، لیکن اتنی گزارش آپ سے کرتے ہیں کہ جمعہ تبارک تعالیٰ کے دنوں کو عام دنوں کی طرح نہ گزارا کریں، جتنا زیادہ ہو سکے اس دن درود پاک کا اہتمام کریں۔ ویسے تو روزانہ ہی درود شریف پڑھنا چاہیے، لیکن اب جمعہ المبارک کو درود شریف کو لازمی اہتمام کیا کیجیے اور اللہ تبارک تعالیٰ سے دعا کیا کیجیے۔ جمعہ المبارک کے دن کو ایسے گزارا جائے جیسے ہمارے آقا حضرت محمد مصطفیٰ صلی اللہ علیہ وآلہ وسلم کی تعلیمات میں۔ یاد رہے کہ جمعہ المبارک کو قبولیت کے لحاظ سے بہت اہمیت حاصل ہے، اس لیے اس دن دعاؤں کا خاص اہتمام کرنا چاہیے۔ اب میں آپ کے ساتھ جمعہ المبارک کا وہ خاص مجرب عمل شیئر کرنا چاہتی ہوں، جس کی برکت سے انشاءاللہ اللہ تبارک تعالیٰ کے حکم سے آپ کی ہر دعا، ہر جائز دعا پوری ہوگی۔ یہ وظیفہ بہت مختصر ہے لیکن یہ بہت مجرب ہے۔ یاد رہے کہ جب اللہ تبارک تعالیٰ کے سامنے کوئی بھی بندہ اللہ تعالیٰ کو اس کے پیارے ناموں سے، صفات سے پکارتا ہے تو اللہ تبارک تعالیٰ خوش ہوتا ہے، اور جب اللہ خوش ہوتا ہے تو اللہ تبارک تعالیٰ اپنے بندوں کی دعاؤں کو قبول فرماتا ہے۔ آج کا جو وظیفہ، جن کلمات کا وظیفہ ہے، یہ کلمات اللہ تبارک تعالیٰ کے ذات کے انتہائی محبوب کلمات ہیں۔ یہ کلمات بہت برکات والے ہیں، ان کلمات کے بہت فضائل ہیں جو کہ احادیث مبارکہ میں بھی بیان ہے۔ اس لیے ان کلمات کا اگر آپ ذکر کر لیتے ہیں، ان صفاتی نام کا ذکر کر لیتے ہیں اور پھر اللہ تبارک تعالیٰ سے جو بھی آپ دعا مانگتے ہیں، اللہ تبارک تعالیٰ اپنے بندوں کی اس دعا کو قبول فرماتا ہے۔ تو محترم بہنوں بھائیوں، جن کلمات کی ہم بات کرنے والے ہیں وہ کلمات آپ نوٹ کر لیجئے۔ سبحان اللہ، الحمدللہ، لا الہ الا اللہ، اللہ اکبر، لا حول ولا قوت الا باللہ العلی العظیم۔ یاد رہیے کہ یہ کلمات تیسرے کلمے کے کلمات ہیں، یقیناً آپ جانتے ہوں گے۔ اس کو علیحدہ علیحدہ بھی پڑھ سکتے ہیں، اس کو آپ ملا کر بھی پڑھ سکتے ہیں، جیسے کہ سبحان اللہ والحمدللہ ولا الہ الا اللہ واللہ اکبر ولا حول ولا قوت الا باللہ العلی العظیم۔ اب آپ کو بتاتے چلیں کہ ان کلمات کا وظیفہ آپ نے جمعہ کے دن کس طرح سے کرنا ہے، تو آئیے اس کا طریقہ بھی جان لیجئے۔ اس کا وظیفہ بہت آسان ہے، بہت مجرب ہے۔ آپ اس وظیفے کو جمعہ کے دن مغرب کی نماز سے لے کر عشاء کی نماز تک کسی بھی وقت کر سکتے ہیں۔ یاد رہے کہ اس وظیفے کو کرنے کے لیے ضروری ہے کہ آپ فریش تازہ وضو کریں، پاک صاف جگہ پر بیٹھیں اور وضو کرنے کے بعد کوشش کریں کہ نماز صلاۃ الحاجات ادا کر لیں، ٹھیک ہے، 2 نفل۔ اور اگر نوافل کا وقت نہ ہو تو وضو کیجئے، جائے نماز پر بیٹھ جائیے اور سب سے پہلے 3، 5، 7 یا 11 مرتبہ درود شریف پڑھیے اور درود ابراہیم پڑھیے گا۔ اس کے بعد آپ تیسرا کلمہ پڑھیے، اس کے بعد آپ تیسرا کلمہ 41 مرتبہ پڑھیے گا، اور پھر آخر میں دوبارہ سے 3 مرتبہ آپ درود ابراہیم پڑھ لیجئے، ورنہ آپ 5، 7 یا 9 یا 11 مرتبہ بھی پڑھ سکتے ہیں۔ اور پھر اللہ تبارک تعالیٰ سے ہاتھ اٹھا کر اپنی حاجت کے لیے، اپنی پریشانی کے لیے دعا کیجئے، اس یقین سے، اس انداز سے جس طرح کوئی بچہ ضد کے ساتھ مانگتا ہے، اپنی ماں سے ضد کرتا ہے، باپ سے ضد کرتا ہے، اور تب تک ضد کرتا ہے جب تک اس کا جو سوال ہے اس کی خواہش کو پورا نہ کیا جائے۔ تو اسی طرح آپ اللہ تبارک تعالیٰ سے مانگیے گا۔ یاد رکھیے گا یہ وظیفہ آپ کسی بھی حاجت کے لیے کر سکتے ہیں جو شرعی ہو، اور آپ کو جائز حاجت کے لیے کرنا ہے، ناجائز حاجت کے لیے آپ کوئی بھی وظیفہ نہ کیجیے گا، ورنہ اس کا نقصان ہوگا۔ محترم بہنوں بھائیوں، جمعہ المبارک کے ساتھ وظیفہ بھی ضرور پڑھا کیجیے اور اپنے جاننے والوں کے ساتھ بھی وظیفے کو شیئر کیجیے گا، اور آخر میں آپ کو ان کلمات کے فضائل بیان کرتے چلیں۔
रसूल अल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने फरमाया, कलाम में सबसे अफजल कलमा सुब्हानल्लाहि वल्हम्दुलिल्लाहि वला इलाहा इल्लल्लाह वल्लाहु अकबर है। एक रिवायत में ये वजाहत भी है कि कुरान पाक के बाद सबसे अफजल कलमात यही हैं, और एक हदीस में इन कलमात को सबसे पाकीज़ा कलमात का दर्जा हासिल है। दूसरी हदीस में इन कलमात को खैरुल कलमात यानी कि सबसे बेहतर कलमात करार दिया गया है। इन कलमात की फजीलत से रिलेटेड चंद अहादीस है जो आपके साथ बयान करते चले। मोहतरम बहनों भाइयों, सुब्हानल्लाह, अल्हम्दुलिल्लाह, ला इलाहा इल्लल्लाह, वल्लाहु अकबर के अजीम फजाइल के मुतालिक शेखुल इस्लाम फरमाते हैं, इन कलमात के फजाइल में सही अहादीस बहुत ज्यादा हैं, और अमीर सनाई रहमतुल्लाह ने लिखा है कि इन कलमात की फजीलत में इतनी कसीर अहादीस मौजूद हैं कि जिन्हें लिखा और शुमार नहीं किया जा सकता। अलबत्ता चंद रवायात हैं जो आपके सामने पेश करते हैं। इब्ने मसूद रज़ियल्लाहु तआला अन्हु से रिवायत है कि नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने फरमाया, जिस रात मुझे मेराज कराई गई उस रात में इब्राहिम अलैहिस्सलाम से मैं मिला। इब्राहिम अलैहिस्सलाम ने फरमाया, ए मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम, अपनी उम्मत को मेरी जानिब से सलाम कहना और उन्हें बताना कि जन्नत की मिट्टी बहुत अच्छी और सरखेज है, उसका पानी बहुत मीठा है और इसकी बागबानी सुब्हानल्लाह वल्हम्दुलिल्लाह वला इलाहा इल्लल्लाहु वल्लाहु अकबर है। मोहतरम बहनों भाइयों, नबी पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने इरशाद फरमाया, ये 4 कलमात अल्लाह तबारक ताला को सबसे ज्यादा पसंद है। कोई हर्ज नहीं कि आप कहीं से भी इनकी इब्तिदा कर लीजिए। सुब्हानल्लाह वल्हम्दुलिल्लाह वला इलाहा इल्लल्लाह वल्लाहु अकबर। रसूल करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने फरमाया, सारी कायनात से कि जब सूरज तुलू होता है तो मुझे ये ज्यादा पसंद है कि मैं सुब्हानल्लाह वल्हम्दुलिल्लाह वला इलाहा इल्लल्लाह वल्लाहु अकबर पढ़ूं। रसूल अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने फरमाया, जमीन पर जो कोई बंदा ला इलाहा इल्लल्लाह वल्लाहु अकबर सुब्हानल्लाह वल्हम्दुलिल्लाह वला हौला वला कुव्वता इल्ला बिल्लाह कहेगा तो उसके छोटे बड़े तमाम गुनाह बख्श दिए जाएंगे, अलबत्ता समुंदर की झाग की तरह बहुत ज्यादा क्यों ना हो। मोहतरम बहनों भाइयों, आज की इस वीडियो को अपनी बहनों के साथ, भाइयों के साथ, दोस्तों के साथ ज्यादा से ज्यादा शेयर कीजिए। अगर आप चाहते हैं कि आपकी मर्जी का वजीफा आपके साथ शेयर किया जाए तो आप कमेंट बॉक्स में जरूर बताइएगा। मैं उम्मीद करती हूँ कि आप हमारी इस वीडियो को लाइक करेंगे, पसंद करेंगे और इस वीडियो से मुतालिक अपनी राय का इजहार हमारे साथ जरूर कीजिएगा, और यकीने कामिल को जरूर सब्सक्राइब कर लीजिएगा। अपना ख्याल रखिएगा। इजाजत चाहेंगे। वस्सलाम।